राम राम जी सारयां ने, स्वागत है आप सबका अपने एक और नए व्लॉग में। राम राम जी सारयां ने। आज लोहाण में सांस आया। सांस आया ही कोनी है, जब तक ही खा पी के निकल नहीं जाते टाइम तै नहीं, जब तक सांस कोनी आना। और या लाग रही है मूली छोलण, इसका भाई भी आज नागमणि लेके मानेगा, हूँ कोनी मानेगा। नागमणि लेवागा ये, पक्का लेवागा। वो कड़ा मानना था। ओड़े नी मम्मी पे बनवाओ तकड़े मूली पराठे, तो फिर नी मैं बोली चल मैं बना दूंगी आगे। मखा मम्मी आप दुखी होगे, तो मूली के पराठे बनाऊंगी मेरे खातर में स्पेशल। आओ मेरी सासू ने कहना बनावे थी, तो मैं कह दे, अरे तेरा मैं मारूंगी दो डंडो, अरे रो, खवाऊं तेरा परोठे। मम्मी के चढ़े, जिधर नहीं अपने चढ़े, पापा के चढ़े नहीं, दुम्मा। अरे तो कभी नहीं हुआ चढ़े। कमे बनाया करे मेरी मम्मी पराठे वगैरह, तो दूर ही रहा करे। सही है, सही है। तो मैं कहा, आज मेरे भाई ने खोल के बेच दे। दो चार गल्ला ही बहनती है उसका छालना में। मूली के पराठे जी पैक करके ले जाओ, बहुत बदबू आओ। इन्हें नहीं बदबू ने के। बहुत बदबू आओ। ओड़ा थोड़ी बदबू है फरीदाबाद में। ओ, फिर। और या पार्टी उरे बैठी है। यो कान क्यों रखा है ये? मैं आराम तो शांति से काम कर रही। ए न सही। के कवे कल मस्तान में को नहीं आंदा दोबारा? कौन? मस्तान है। जिस हिसाब से ये चैमे चैमे लग रहे हैं, तो सर दर्द हो जाए किसी भी इंसान का, क्योंकि इनकी आवाज नहीं पैनी है, रियान की भी, साहिल की भी। शुभम तो इतना बोलता है कोनी भाई, वो सही छोरा। ये दोनों है नहीं, ये दोनों चिंगड़ा है, ये मामा मस्तान। क्यों मारो किलकी उड़ी उड़ी? हैं? आदू, इतनी पैनी आवाज है। आदू ने सुला दो। मूली भी सियाणी हो गई, अपने जोकर सलगम सियाणी हो गई थी। तो आप लोगों ने अगर शॉर्ट व्लॉग नहीं देखा तो जाके देखो फैमिली जंक्शन पे। मूली सलगम सियाणी होगी म्हारी। आ लिया भाई, 10 बजे जाके देखो। के क्या कल वही सोबर देंदे ने, हमारी तो सलगम भी सियाणी हो गई है। हाँ, बड़ी हो रही है, इतनी बड़ी, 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 बड़ी। सच्ची में, हाँ? सच्ची में सियाणी हो रही, देख ले भाई, एड्डी बड़ी, बड़ी सलगम। तो सियाणी थोड़ी गई करे, बड़ी गई करे। तो वो बड़ी होगी, सियाणी होगी। तेरा भाई ना संभाल ले, कोई का बढ़ रहा बाथरूम में। ओ, उसने पानी भरा नहीं, मैंने बताया कोनी क्या, मैं कदे ठंडा में ले गया रहो। ले गया रहने, देखी मैंने। देखी जाए। दे दिए थे उसने फेस वॉश वगैरह। ओड़े पड़े हैं, लाओगा ले लेगा। फेस वॉश ना किए, शक्ल तो वह बड़े बात है जिसी है, सेरा के मुख किसने धोए। राख के ले आऊं तांसली वर के लिकड़ दे गेड़ दे। आहो। आहोगे। आपका तो किमे कोनी बिगड़े, 1 सेकंड में गिरी और फिर काम बढ़ जाएगा मेरा और माँ का। किमे नहीं बढ़ जाएगा, देखे। हमारा काम बढ़ा है, या तो खुद साफ कर दो तो गारंटी लो। तेरे भाई को करवा लिए साफ। और करेगा मेरा भाई। कहता है, करावा मेरा भाई भी बैठा के चलता पड़ेगा, आप दुकान पे चलते पड़ोगे, फंस गए वहां माँ बेटी। करूँ मैं तो कार्रवाई। ना ऐसे काम नहीं करने दूंगा। मैं गोबर लाऊं थोड़ा, गोबर गेड़ूं थोड़ा। और पानी में ले आऊं गोल के। मुश्किल ही बेचारे दो रहे, एक जोड़ी ले रहे होंगे पैर रड़के जान के और बाप खराब कर दे। देख ले खुद का भाई कितनी मेरा और रंजीत का ऊपर गेड़ दिया था ना। आइडिया किसका था? कोई बात। आपका। और भाई मैं करण लाग रही थी यार, ये बोले कि नहीं ज्यादा हाथ दुखेंगे तो तू नहीं रहने दे, मैं कर लूंगा। मैं यार रहने दो, रहने दो, मगा फिर भी मैंने कोनी। ले बता, मैं थोड़ी सी रह रही। ऐसे कर। तो ये मूली करण लाग रहे, रह तो थोड़ी ही रही थी, इतनी कोनी थी। रहने दे। हाँ, मैं तो कहूँ थी थोड़ी सारा काम मेरा वा करवा दे यार। और कैमरा उठाएगा, फिर मैं करने लग रही थी, ये लग गए बीच में। यो तो दिखा है ना सबने कि किसने करी थी और किसने ना करी, कितनी रह रही थी। हाँ। थोड़ी सी रह रही थी, तो मेरे हाथ दुखने लगे, माफ कर दो, थोड़ी सी। दूसरी बार उरा ना धरी थी जन सी। कौन सी? दूसरी जन सी उरा ना धरी थी। एक भी कौन थी, तीन तो मूली थी। ये डरान खातर खड़े हो गए हैं, खाली बाल्टी है, देखा के तो। 2000 years later. लुगाई वाले एक्सप्रेशन। शुक्र मनाई इसमें कि मैं ताक नहीं। शुक्र मनाई इसमें ताक। भी पानी मेरी ठंडे पानी में। मजा आएगा भाई। पर रियान रेडी हो लिया है। ये इसके कुछ लुक है, इसकी जीन्स ने ब्लैक कलर की करवाई थी, पर वह इसके जमा फिट फिट आई थी। तो रियान कुछ इस तरह का लगा है रेडी होने के बाद में। अब देख सको, साहिल भी उरे खड़ा है कि भाई सारे जावां, जावां, जावां। और नन्ना मैडम हो रही है, मैं भी जाऊंगी, मैं भी जाऊंगी। जाएगी? जाएगी? जा फिर, शूज क्यों निकाल दिए? तो भाई गोलू, ध्यान रखिए, ठीक है? अच्छे तरिए। टाटा, bye bye. Bye bye. Bye bye. जाने की तैयारी कर दी है इनने। रियान बहुत मुश्किल है, इसके नाने ने मनाया है। बहुत मुश्किल है मानना भाई। बहुत मुश्किल है मानना। रोने लग गया था। न्यू कहा, मैं जाऊंगी तो गैल जाओ, नहीं कौन जांदा है वो। फिर आनी के मेरे वो हो रहा है इसका। माँ के बिना बच्चे को मन ज्यादा और पहले रह लिया करता। मैं छोटा था, मैं भी ऐसा ही था। हाँ, पर तो इब भी कोन जांदे ज्यादातर कड़े भी, पर इसका तो जी लाग तो जाया करता मम्मी और धोरे। कल बेरा नी के इसका एकदम तो उबार आया यार, न्यू बोल्या मैं कोन जांदा। दोनों मियाँ बीबी होके न तैयार, चल पड़े हाँ दुकान पे करण खातर प्यार। और 12:30 बज गया हमने। और स्टोर पे मेरी फ्रेंड आ रही है, मेरी बेस्ट फ्रेंड आ रही है, पायल। कौन? रिश्ता, पायल, आपकी साली। Oh my God! ये बात है गाइस, आप आज जाए तो मतलब मेरे पता नहीं क्यों सवेरे के भीतर से न्यू हुआ, दुकान पे चल, दुकान पे चल, थोड़ा चल, थोड़ा चल, मेरे भी पता नहीं क्यों न्यू हो रही थी बेचैनी। चलो। ये मुझे क्या पता था ये प्रकृति मुझे कहाँ ले जाना चाहती है। आपने देख के तो आपकी साली भी डर जाएगी ना कि जीजू, ये क्या शक्ल बना रखी है आपने। उसकी थोड़ी बात कर, मैं प्रकृति की बात कर रहा हूँ। नहीं, मैं कह रही हूँ कि बात डर जाएगी, मैं भी उस वे में नहीं कह रही। कहना डर जाएगी। इस दाढ़ी ने बाबा बनन हो रहे हो सच्ची में। मैंने इतनी गुस्सा हो रही है। कुछ नहीं। हिसार में तो कति धूप निकल रही है भाई, जमा घाम पड़े उरे तो। इतनी सर्दी आई ए कोनी है जितनी होनी चाहिए। गामा में बहुत पड़े भाई, किस किस का मतलब घणी जाडा पड़न लग गया। म्हारा तो हमने प्रॉपर जाडा के कपड़े भी कोन काढे, टोपा, सॉक्स, कुछ भी नहीं काढे मतलब बढ़िया तरीका तै हमने। और एक चीज तो और हमने साफ साफ पता चलने लग रहा है, पिछली साल हमने वेलवेट और पश्मीना इतनी ज्यादा सेल करी थी, इतनी ज्यादा, लेकिन अब की बार उतना रिस्पॉन्स है ही नहीं, क्योंकि सर्दी है ही नहीं। एक दो महीने खातर कौन वेलवेट और पश्मीना खरीदे था, तो बस स्टॉक जितना आ रहा था वो निकल लिया, और नया तो कुछ भी ऑर्डर हमने करे को रखा पश्मीना या फिर वेलवेट का। बाल बुल सेट करने लग गए दोनों में। ये देखो, इतनी वो कर दी आज इनने, मेरी दुकान के सूट नहीं पसंद आने लग रहे इनके। के बात बेबे? मन्ने नू लागे तो हमने कस्टमाइज करवाने पड़ेंगे थोड़ा, दे शर्मावे आन ते। बाकी मिल रहे हो आप, ये मेरी फ्रेंड पायल है और ये इसकी सिस्टर है, तो ये भी मेरी फ्रेंड ही है, रीचा और मोटी। सरनेम और बता दे, गली और बता दे। बताना पड़ा करे ना, यो व्लॉग में होया करे, नाम बताना पड़े। गली में रहे। मैं एक दिन तेरा प्रॉपर व्लॉग ही बनाऊंगी, घरा जानकार सारा। ठीक है भाई, ब्याह है पायल का, तो उसकी शॉपिंग चलो। और इन दोनों बेबे का सूट नहीं पसंद आने लग रहे भाई, मन्ने लगदा नहीं इनका होगे, क्योंकि एक का पसंद आ जाए फिर एक का है। और ये कई सिस्टर ने तो सारा का ड्रेस कोड सेम सेम रख दियोगे कि सारी बेबे सेम पहरांगे, तो इनका नाक तला चीज आनी बहुत औखी चीज है। मैं तो रही हुई हूँ इनका गैला, पता है मन्ने। सारा दिन हो गए थे हंसी मजाक, इब दुकान पे जाने की तैयारी कर रहे थे, लेकिन प्रधान जी के हो गया दर्द, और इतना ज्यादा हो रहा है, ऐस हर्निया हो रहा है। तो मैं वो बस गाड़ी पूछी एक भाई की, अपने वाली तो वह खराब हो रही है एक तो, तो इस हिसार, ओ हिसार कहूँ, टुवाना लेके जाने लग रहे हूँ, टेका जाएगा डॉक्टर ने के माथा भाई। ये मेरा दुकान में जो जी लग रहा था, वो तो जा लिया, मतलब पायल तो जा ली। बाकी अपना काम तो चल रहा, मैं जोन सा जी लग रहा था, वो तो जा लिया। नहीं कह रहा, पहला गाना आया था एक, मतलब उसका यो सीन याद है ना, जस्ट गाना कौन सा नहीं, एक छोरा आंता चिलम लेके, ओखा बन के, ताई आ गए, रे तो जोन सी आग ने देखा, वा तो आज बाहर आने में बुढ़िया नहीं बनती, फिर गाना शुरू हो जाता है, हरियाणवी है, पता नहीं कौन सा है। और उरे एक सूट खुला था भाई, नया आया शायद अपना, कि तो वो पाउडर ब्लू वाला सूट दिखाइए। ये देखो, नया आया यो। सूट बहुत सोहना है, यूनिक सा है। डिजाइन देख दे मेरे एकदम नू आ कि अच्छा यो भी आ गया। इसमें कलर्स भी हैं काफी सारे, एंडी लगे मैंने डिजाइन में। दुपट्टा, बट कस्टमर कह रहे हैं कि आपने किसा चाहिए? प्योर में न्यू कढ़ाई है। प्योर में कढ़ाई यही होनी चाहिए, लेकिन इनके ये हैवी सूटा पे तो यही दुपट्टे चले हैं, ऑर्गेन्जा पे प्योर के दुपट्टे आ जाए। आपका पीछे वाला बोर्ड ऑन करो। चमकदा चमकदा रहना चाहिए हमेशा तीरता का, जुकर कस्टमरां की आया गई लगी रहे, नू इस पर लगी रहनी चाहिए। कम आवे आजकल मोहाली में। और म्हारा न्यू हो रहा है रोज, मतलब कस्टमर जब ज्यादा हो जाए नी और दिखाने वाले कम पड़ जाए तो रिंग खुद चढ़ जाए करे, वह चढ़ रही है। कई बार तो मन्ने भी लागना पड़ जाए, आंदा भी सकता कुछ नहीं, पर मैं खोल खोल के जो आंगली इधर है नी, यो सूट दिखाई दे, वो ही काट के देता रहे करूँ। इब आगी है जी चाय अपने कस्टमरां खातर। जाड्डा में चाय पी के मजा मजा आ जाए सबने। और आप भी आओ जरूर, आसपास भी हो ना अपना इसका जिंदल चौक का या हिसार का, तो जरूर आ जाया करो अपना तीड़ धागा पे। सूट लेने ना लेने वो बाद की बात है, बैठांगे आपां और आराम तै चाय पीवांगे, बतलावांगे। पहुंच गए थे हम हॉस्पिटल में और रोण में तो जमा ही तकड़ी है भाई। उड़े आंदे मैडम कोनी पाई तो ये सिस्टर बोली, "बस थोड़ा सा वेट कर ले, इतने मैडम आ जाएगी।" रोण लगी बस। ये भीतर ले जा रहे हैं, अब तो एक दो टिक्का काटेंगे, फिर जाएगा उसका आराम होगा। उन्हें पंगा है यार, 2 महीने हो रहे, रह रहे हैं यहाँ भी, लिकड़ने में मुश्किल हो रहे हैं। ये देखो भाई, ऐसे ब्राइडल जो मेरी बहनें हैं ना, जिनकी शादी होने वाली है, वो रिंकू के यहाँ से ऐसे शॉपिंग करती है भर भर के। बहुत अच्छा लगा भाई मन्ने। गेल्यां तो मैं उनके ब्याह की बतला लूँ करके चा चढ़ रहे हैं। फिर मैं उन्हें थोड़ी सी सलाह भी दूँ कि इस सूट का ये सिलवाइए, इस सूट का ये सिलवाइए, क्योंकि मेरे बड़े चा चढ़ा करे किसी की तैयारी करना, सूट लेण लग रही है तो इनके घर फंक्शन हो गई, फिर या लहंगा पहरेगी, फिर या ब्याह के इसको तन्ने बुलावे भी है कोई? नहीं, मन्ने बुलांदा कोनी, पर वो भी तो चा चढ़ जाए नहीं। इनके घरां मेरे घरां एक ही बात है। और मेरी दुकान पे एक या दादी आ रही है, देखो, उरा नै हो दादी थोड़े से, आपकी पोती तो उरा नै लो। भाई, मन्ने यो पहनावा देख के मेरी नानी याद आगी। दादी, मेरी नानी का भी सेम यही पहनावा था। हाँ। कती यूं है तो चुंडा रखा करदे वो। चुंडा कोनी म्हारे। अच्छा, के है यो? बोरला है। बोरला है, ठीक है। वो सारे बाल आगे करके ना, यो चुंडा कर ल्या करदे, पीछे हो जाता। म्हारे बोरला है। अच्छा। कोनी, म्हारे बोरला है। अरे वो भी थारे की जी बोल्या करदी न्यू, इयां बियां कियां, अच्छा, म्हारो थारो। हाँ, बागड़ी। थारो और इयां बियां बोलां मैं तो। अच्छे लागो दादी। हाँ। और आंदे रहा करो आप। आवांगा। म्हारी दुकान पे बागड़ी बोली झलकांदे रहा करो। और पीछे भी कस्टमर्स की परचेजिंग चल रही है भाई। ये देखो, सारा ढेर जो है, ये सारा एक कस्टमर का है। क्या कह रही वो नर्स? कह रही और भी कुछ करवा के मानेगी कि मान जाएगी। नहीं, वही बताइए जो वहाँ चक्कर काटते टाइम बता रहे थे। को? अभी चक्कर काटते टाइम बता रहे थे। भाई, मेरे को लगा इंजेक्शन और मैंने बोला मेरे को वोमिट आ रही है। कहते चक्कर काट लेंगे, वोमिट आ रही, कहते चक्कर काट लेंगे। अरे इसती पूरा बाहर आंदे गरड़ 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 सारा फरस दसा दिया। और जूस जौणसा पिया के ले आया था, उरे काढ़ दिया। वाह प्रधान, वाह। बचा ले कोई सा। कोई सा बचा लियो। और यार, टिक्के टिक्के तन्ने नस फोड़ दी जमा। दर्द भी तो तू ही आई थी, दर्द में भी तो टें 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 करदी तू ही आई थी। मैं तो कहते उरा के खड़े, दर्द में आराम हो गया। एड़ा के खड़े हो, चुकरदा को ये नरस नुरस सारा सौदा चुकरदा को खड़ा हो गया। ठीक है, न्यू बोली 1 घंटे कहंड्या और इतने मैडम आ जाएगी, रोण लग गई। रोण कोन लगी। मैं नी न्यू बोली के बोल्या करे है, लेट जा। मखा लेटे भी कोनी आराम मिलदा। न्यू बोली किमे खाया? मखा यार, मैं खाण का लालच कोनी, मैं जी दुखी हो रहा मेरा, कोनी खाणा मन्ने किमे भी। बस फिर वो दर्द ज्यादा हो गया एकदम तै, फिर वो हो गया। फिर इसे लाया टिक्का, एक ही लुआ के ले आया। फिर जो आज मैंने इतने दिन आज जूस पिया था। ओए जूस रे सालनी ने दे दिया इसती। जय हो। सारा है ओवरऑल, सुबह तो जितना खाया था सारा जा लिया। हे भगवान। टिक्का ही बना लगा इससे आपका था बस, जो गैस सी बना रही है वो लिकड़ जाएगी। गैस काढ़नी थी, खाया पिया थोड़ी नहीं, सारा किमे काढ़ दिया। कोई नहीं, नया सिरा तै दोबारा खावांगे, ठीक है? चलां जरा। चलो। देख ले, वो तो गाड़ी में उरे बैठे हैं, जेकर को माथा टेकना, वो नीचे कह रहे हैं, धरती। कहते, जा। दो टिक्के ले लिए, गोली ले ली और के जब मत्था फूकूं इनका, इनके बोटले बोटा चढ़वाऊं इतनी। और स्टाइल करते मैं करते। कहूँ, बस ये मेरा लेबर पेन हो और मैं उस दिन आऊँ हॉस्पिटल में, बस उसके बीच में मैं आऊँ ना, या दुआ करूँ मैं। 15 दिन बाद तो आना है, बुलाए रखे हैं। अच्छा, वो तो ग्रोथ चेक करेगी, ग्रोथ चेक करेगी। वैसे कल भी आना कल ने भी आना है, वो तो चल मैं करवा दूंगा रिपोर्ट चेक हुआ तो। हाँ, वो आप करवा दियो। रात के 7 बज गए हैं, ईब जा रहे हैं जीत अपनी दाढ़ी मूछ करवान। तो देखते हैं आने के बाद में उनकी कितनी छोटी उम्र लगेगी, क्योंकि दाढ़ी मूछ बहुत बड़ी बड़ी हो रही थी, इतनी हो रही थी उनकी। बाकी यो सूट मैंने बार बार देखा, ये तो मैंने सिलवाना ही पड़ेगा। बजा दो, बजा दो दीदी। कितने दिन से समझाया आज। देख ले। सच्ची में सुथरे सुथरे छोटी उम्र के आए थे, ईद ले गया जीत ने, म्हारा नहीं, म्हारा नू हो रहा था, उम्र ले रखा है तो बाहर का कोई। इब लगे के तेरे तक के उरे का परिवार के हो आप। हाँ, आ जाओ, आ जाओ, आगन। तो ताड़ी किसी बजा के। इनमें रल गई तो है। कोई बात नहीं, तो ये तो गुड़ ना लोटा है जी। जहाँ वजन दिखा वहीं कूद जाएंगे। जहाँ वजन, वहाँ वजन है। वहाँ वजन। सही कटवाया है, बाल भी छोटे करवाए। पिछली बार तो आप बाल भी कोनी कटवाए के आए थे। इब की बार माँ जुगर गामा माँ नहीं क्या करे, यो झुपड़ा सा तो उरे नुक्का नु छुड़वाया। तो अब की बार लग्या कि थोड़ा बहुत कटवाया है। बाकी माँ की नजरा में तो यो भी कोनी कटवा रख्या। माँ देखेगी तो, हैं, एक पीसे के नहीं बाल कटवा रखे। चल मैं ले चलूंगी नाई धोरै। अरे कै रुपये लिए? 20। ना, माँ तो बताया करो, जुगर ने बताओ। 20 रुपये। ए, वहाँ समझ जियो, कै रुपये लिए होगे। 20 के पीछे दो तीन जीरो और लगा दो। आदू के काम देख लो भाई, बेरा नी इस पेड़ का के करे, दो तो इसने पत्ते तोड़ दिए इसके। क्यों तोड़े? क्यों तोड़े? मेरी मज्जी है। खोई देखो इसके कुकर चल रहा है, मस्तीखोर के हैं। मैं भालू बन गया। भालू बन गया? खा जाऊंगा, कह दे सबको। सबको खा जाऊंगा। कह दो, सो जाओ चुपचाप। चुपचाप सो जाओ। वरना डरा दूंगी। डरा दूंगी। रात को आके खा जाऊंगी। आके खा दूंगी। सो जाना अब। अब तो जान। हाँ? सारे बच्चे रोटी खा के चुपचाप सो जाओ। थोड़ी रोटी खा के ओ। जोड़ा। हमारी गुड़िया के भाई थोड़ी सी, थोड़ी सी खांसी हो रही है, खांसी। मैं तुझे खा जाऊंगा, तो गेर दूंगा ये पेड़। पेड़ गेर दूंगा। ये आदू का पेड़ है भाई, आदू ओड़े तो कौन मत उठा के लेके आई है। और मेरी थोड़ी सी तबीयत है नहीं ढीली हो रही, क्योंकि वहाँ पर वॉमिट हुई नहीं, तो उस चक्कर में थोड़ा सा डाउन हो गया था, क्योंकि एक बार सारा शरीर मैंने टूट सा जाए जब वो उल्टी लगे है, तो फिर इतनी सारी एनर्जी लो हो गई थी। मैं आने के बाद मैं लेटी ही थी, बस इब खाना पीना खा के ना, और इस मस्तीखोर के लिए एनर्जी पूरी करा, या नहीं पूरी कर दे, आराम से, आराम से, आराम से। तो ये एनर्जी पूरी कर दे। रियान का ओड़ा जी लग गया अपनी नानी का, वो नहीं पूछता, माँ मैं वीडियो कॉल करा, जब भी नू को है, मैं काम करने लग रहा हूँ तो ठंडा ही कोनी है, तो मैं रात खेलने लग रहे हैं। आंदे सबसे पहले मन्ने धरया दूध गरम करना, क्योंकि आज सवेरे कोन करया था और रितु ने ठा ली अपनी परेत। कदे गी तू? बाल मजदूरी करवाऊंगी। अबे यार, ये तेरी पतली पतली जो कमर। जे तू बीड़ी पैंट पहन लेनी रितु, वो नहीं डायलॉग है, बीड़ी में दो बंडल। तो बीड़ी तो है ही कोनी नीचे तो। ना, जे पहन लेनी तू, तो बस खत्म ना समझ ले सिस्टम। रितु। मैं मोटी कुकर होंगी, सारा दिन मेरे पर काम करवाओ। बस तू नुए है, तो अगर तेरा खून चूस के तने ब्यावांगे। रितु आटा लगाण लग रही है और मैं ही बर्तन साफ करूंगी। जीत दोहरा रही है घरक्यां की वीडियो कॉल और इतने ज्यादा धमकाण लग रहे। देखो, आज मैं आपने बताऊं, किसी की भी नहीं, थोड़ी सी भी नहीं राख दे। जी करे उसे ने धमका दे, मुंह ठावे हर फेंक दे या कुछ भी। देखो ही। दूर करने वाली तो बातें कोनी, मैं तो के कहने लग रहा हूँ। एक चीज तो जमा साफ सुनती होगी, तमने साफ दिखती होगी। जोन सी माँ ने अपना बालक की ही कदर कोनी, तो वो उससे बेकार के होगा? तो जूस पीण का वो हो गया कि मैं जिस टाइम पे आदू का, इस टाइम पे वो होया था नहीं, क्या नाम है, वेट होया था, तो किस तरीके की वो हुई थी। एक भगवान ने आपका पेट में एक जैन है, वो एक अंश डाल रख्या, उसकी जिम्मेवारी रखना, उसकी संभाल करना आपकी जिम्मेवारी है। इब जो वो दुनिया में आवेगा या आवेगी, किस तरीके की उसकी लाइफ रहेगी, कुकर वो होएगा, वो होएगी, वो आप पे डिपेंड करे। आप उससे इतना टाइम उसने अपना पेट में भी रखने लग रहे हो और फिर वो लापरवाही भी करने लग रहे हो, उसकी पूरी जिंदगी इफेक्ट करे, क्या हो गया? पे पड़ेगा इस चीज का। क्या हो गया? अल्ट्रासाउंड वाली बात है। अल्ट्रासाउंड वाली चीज वो है कि मंजू का अल्ट्रासाउंड होया भाई, ला मैं बताऊं, और 1 किलो और सारा ये 200 ग्राम का बच्चा है, वो लगा आठवां मंथ शुरू हो गया जबकि। तो मतलब जे बालक भीतरे कुपोषण का शिकार हो गया, नहीं, वो पेट में बालक जो है, कुपोषण हो गया उसका, तो मेरी बात सुनो दीदी, मन्ने भी काफी गुस्सा आया था सुन के ना। मेरी बात सुनो, आपने परोंठे खाने हैं, परोंठे आपने, मेरी बात सुन लियो पहले चुपचाप। परोंठे खाने आपने, आप पनीर के भी परोंठे खा सको हो, पालक के भी खा सको हो, पनीर की भुर्जी बना लो, पनीर काट लो गल्ला, दाल पी लो, हरी सब्जी चल रही है, गाजर का हलवा बनवा लो, ऊ हलवा खा लो, घी खा लो, लस्सी, दूध, दही। उरै आए जब आप के कहो थे कि मैंने तो रोटी उरै आए पाछे खाई, ओड़े तो मैं चटनी कर लूँ, खा करदी बस एक एक दो दो। तो वही मैं देखना बात बताऊं, उस दिन पनीर खाया मैंने, और पनीर खाने के बाद में नहीं अजीब सा हो गया मेरा। उस दिन बचा मैंने दीदी, उल्टी पड़ेगी। एक बार है नी, अफ्रीका के देश हैं, जोणसे भी कीनिया है और है कोई सा भी, उनकी कोई काढ के यूट्यूब पे वीडियो देखियो, उनके बालक पता है किसे किसे हैं, वह दिखेंगे आपने नू की नू हाड्डी दिखेंगे वो हैगी, वह तो भगवान की मार की वजह तै उनती खाण नै मिलता कोनी, रोटी भी कोनी पांती, माटी खावे उनकी जोणसी लुगाई प्रेग्नेंट है वह भी। आपने जोणसी ने मिलण लग रही, आप क्यों नहीं खांदी? हद है यार, ईब तो ईब वो थोड़ी है जो टेम जाए। मलाई होगी, गाजर का हलवा हो गया, ऊ हलवा हो गया, मीठा नै जी करे घरां मिठाई बना बना खाओ, दूध, लस्सी, दही, हरी सब्जी, और नहीं तो वो कर दो तो एग खा लो आप, एग की भुर्जी बना लिया करो, उसमें भी बहुत ज्यादा प्रोटीन होवे है, आमलेट बना लिया करो, खीरा, कितनी चीजें तो है। आप के खाओगे? संतरा, जिसने एनर्जी वाली चीजें खाओ ना, कीवी होगी, एक चीज के गैल ना पड़ो। दाल बनवाओ माँ पे, इतनी टेस्टी, इतना सूप, इतना मस्त बना है नी वो। माँ मेरे धोरै भेजो इसने, मैं बनूंगी सासू, आपने कोनी बनना आंदा। आप तो, माँ मेरी उल्टी पड़न हो रही, उल्टी पड़न हो रही बेटा, कोई बात नहीं बेटा, ले को ना खाओ बेटा, उल्टी पड़न हो रही है तो। तो मेरे धोरै भेजो, मैं अरजीत बनांगी इनकी असली सासू। आदू का दीदी, आठवां मंथ में वो होया था नी, मैं नू कोनी कहंदी कि सबके बॉडी सिम्पटम अलग अलग हो, मेरे इतनी उल्टी ना लगी हो, के बेरा आपका इतनी लगदी हो, मेरे जितना शरीर में लगे आपका के बेरा ना भी लगदा हो, लेकिन आप तो खांदे भी तो कोनी दिखदे नी। एक तो नूज भी खावो तो बतेरा है, लगदा कोनी। के खाओ हो? नॉर्मल रोटी सब्जी, चटनी गैल रोटी, प्रोटीन वाली चीजें खाओ ना, जो खाओ वो प्रोटीन इनटेक पूरा करो अपना। मेरे गैल भी बेरा है, शुरू के 3-4 महीने साल डॉक्टर ने इतनी धमकाई थी, जीत इतने लड़े थे, म्हारी आपस में इतनी मार कुटाई हुई थी इसे बात पे। फिर मैंने क्या सोचा, माँ जी जीभ का टेस्ट तो देखना है कोनी, पेट आला की सोचनी है, जो भी है यो है। बल्कि मैंने जापो में कोनी खाया, बाद में कोनी खाया, क्योंकि फिर नू था कि मैं नहीं, पड़या रहने दे, पड़या रहने दे। जब लग पेट में था, जब लग नू था, भाई हाँ, इसका लागेगा ना। वॉक करना, पानी पींदे नहीं दिख। मजा आया नी माँ? मजा आया नी? आपां ने तो गुड़ दिए कोनी, जिब लग सुप्रीम कोर्ट के ऑर्डर नहीं आंदे। दो है के ऑर्डर नहीं आंदे इतने। है नी? इसकी सासू है ये। अरे। यो प्रोटीन काल भी पिया था, आज भी पिया। जिस दिन तै मन्ने बेरा पाटा वेट कम है, मैं पीण लग रही इसने। और आज जूस भी पिया था। ये खींच दे काम ने, जे वेट कम रह गया नी, 15 दिन पाछे दवाई ल्याणी है। फिर देख लिए तेरी सेहत है नी माँ। शायद के मन लगा रही दीदी, कुछ डंडा टैक लेंगे। तब मैं बताऊं, कुकर होने पड़ेगा वेट। देख ले भी फिर। फिर चाहे उल्टी लागी और चाहे किमें लागी हो, खाना है जे खाना है, हम तो लिम्मी ते न्यू कर रहे हैं, मैं चल किमें नहीं, कोई नहीं। रहन दो, ये सुते पड़ो, कोई ना कोई ना, मैं कितना पाछे पड़े रहा और कितना सुना। हाँ, हम तो कुछ भी नहीं सुनाते। ये तो भी मैं कोन सुना, जीत का आगे तो हमें सुनाओ। जीत का आगे तो कुछ भी नहीं, इसका आगे तो हम है। देख ले। तामे समझाओ सीधे शब्दां में, जीत आड्या में समझाओ, नहीं फिर वो दिमाग न देखिए, अभी बैठ गई सारा मर गई। आपां ने के समझना है जी? हैं जी? हाँ तो जी। कीर्तन करा हमने बैठे क्या? रुक जा, रुक जा, 2 मिनट, 2 मिनट रुक जा, दे। ये जुटी खड़ी हैं दो ही ननद भाभी रोटियां पे और उस पे तो पूरा दिन की बतलाण लग रहे हैं, वो कस्टमर नू, वो कस्टमर नू। मतलब भाई, कस्टमर गैल बोलना चालना तो कई बातें इसी हो जाए हंसी वाली, जो घर आए पाछे बतलाण में मजा आवे। तो बर्तन साफ करेगा या रोटी बनाएगी, इतने में हम बतलाए गए। यो काम है भाई, रात में तुम्हारा बांडा बांडा काम हो, जमाई साथ। फटक दणी सी बण जे म्हारा काम। वैसे तो हम लेट आवां, 9:30, 10 बजे हमने दुकान पर ते। पर आंदे नू है भांडा भांडा आ जे नी सारा के बना कर करा के फिर अपने सारे फोना में लाई जे पूरे दिन की। ये दोनों बेब्यां का तो बतलाना रह रहा है। रात ने 11-12 बजे लगदी हंसदी सुनेगी ये। ए वो कस्टमर नू, ए नू करा, ए नू लिया। रहण दे, कोई कस्टमर कमेंट कर देगा भाई। ना, ना, कोई कोनी करे। ऐसे तो हंसी मजाक सबके घर में चलते हैं। इनको, उन्होंने कस्टमर थोड़ा पानी नहीं मारना पड़ता। एक आधे कस्टमर के कहेंगे, हाँ। रिपीट आऊंगी। कहे, "तू तो वो आए नहीं है, तो जीत की बेबे है उनका।" उनका पहले भी छोरी पे लेके गए हो, उनका पहले तो इससे नहीं पूछते नहीं भाई, तू जीत की बेबे है। नाट्या करती। नाट्या करती, उनका आज पकड़ के देखी, झूठ पकड़ी। ईब कहण लगी भाई, ये दोनों है जणी भाई, हाँ, नहीं तो ना जी हम तो लग रहे हैं ना जी, इन दोनों भी कहना पसंद कोन था कि हाँ, फिर इनकी भी बात सच्ची थी भी, फिर श्यामी तो ढेरों सवाल। अच्छा, बेबे भी सै, कौन सै? एक तो नू सी नहीं सै, एक नू नहीं सै, अच्छा तू वाह सै।